देखों। तब? नाक के दोनों भोंगरा में ल देखथों। हाँ, चेथी वाले खाथों का? के रे कहे के? चले, अड़हा दुनिया में कोई नहीं है। का होगे भैया? अरे! ओए! तें आँखी वाले नहीं देखा? नहीं देखों। वाह। अरे भैया, हाँ। तें जब आँखी के बात बताए, अच्छा, अच्छा। तो मोला एक ठो बात ख्याल आ गे रुपया। का बात ख्याल आ गे? लाल। अच्छा भैया। मोला एक ठो बात ख्याल आथे गा। अरे कौन सी बात के ख्याल आथे भैया? ये दुनिया की बात है गा। ये दुनिया की बात है। अउ तें कथस आँखी ला। हाँ। हैं? अरे इही आँखी ले हमर भलई हे गा। इही आँखी ले दुरुग अउ रायपुर हे गा। रायपुर वाला। अरे भलई हे भैया, इही आँखी दुनिया ल देखत। अरे मैं भलई कहे, मैं भिलई सुने हूँ। भिलई वाला। हाँ भैया। ए आँखी के एक ठो किस्सा हे मोर भाई। कौन से किस्सा हे भैया? बताओं? बता। ख्याल करबे। ले सुनत हों। अरे का छोटे ला कबे, का बड़े ला कबे। हाँ, रहा ले ले, रहा ले ले। हाँ, हाँ। ओकर ले पहले मैं आँखी किस्सा बतात हूँ। अउ किस्सा बाचे हे? मोर कर किस्सा हे, तेकर बाद में ये मैं आँखी के बात बताएं तो ख्याल आई। सब ले ख्याल आगे भैया। अच्छा। भैया दलाल, हाँ, हाँ। ध्यान लगा सुना था। अच्छा ले सुना। अरे आँखी तोला पटक देंव काकी, छर्री दर्री होई जाए। हाँ? अरे आँखी तोला पटक देंव काकी, छर्री दर्री होई जाए। अरे काकरो देखत जल मरे, तो काकरो देखत जुड़ाए। देख, पागल कहीं के। हाँ? आँखी तोला पटक देंव का? बता के पुरती घलो न हे रे। ले भला। अरे मैं बात कहेंव तेला समझ में नहीं करे। अरे का बात हे गा? हैं? का बात हे? बता। हाँ। ये आँखी बैरी पटक देंव काकी, छर्री दर्री होई जाए। होई जाए। ए भैया दलाल, हाँ, हाँ। ये आँखी के किस्सा बड़ा लंबा हे। कैसे वाला? काकरो खात कमई ला नहीं देखे। ए आँखी ह। काकरो पहिनत ओढ़त ला नहीं सहे रे। हाँ, हाँ, हाँ। भैया दलाल, हाँ। ओकर सेती, हाँ। ए आँखी ला पटक दे ल भाथे। ओहो। भैया। सही बात हे। अरे काकरो घर में दुख के काम आगे ना। हाँ। काकरो घर में कई समस्या आगे, हाँ, हाँ, हाँ। ओती में आँखी बैरी जुड़ा घलो जथे। आंसू आथे। आंसू आथे भैया। हाँ, हाँ, हाँ। ओकरे सेती मैं कहत रहेंव। हाँ। अब ले तोर बात ला बता तो भला। तो भैया, हाँ। तें जब आखिर बात बता, हाँ। तो उही ला मैं बतात रहेंव गा। ऐसे? अरे हाँ। अच्छा ले बता तो भला। तो ख्याल करबे। हाँ, ले बता। अरे का छोटे ला कबे। अरे वाह, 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 वाह। का बड़े ला कबे। का छोटे ल कबे, का बड़े ल कबे? हाँ। अरे वाह भैया, वाह भैया। का छोटे ला कबे। अच्छा। का बड़े ला कबे। अच्छा। समझे गा लाल भैया? सुनत हों भैया दलाल। हाँ, हाँ, अच्छा ख्याल करबे। हाँ, हाँ, हाँ। सारी फैशन में दुनिया उतारी गे हे यार, का छोटे ला कबे, का बड़े ला कबे। ये भैया। का छोटे ला कबे, का बड़े ला कबे। सारी फैशन में दुनिया उतारी गे हे गा, का छोटे ला कबे, का बड़े ला याने छोटे बड़े के चिन्हारी नहीं हे। कोई चिन्हारी नहीं हे लाल भैया। हम चिन्ह डारथन भैया दलाल। कैसे गा? अरे छोटे बड़े ला आज तक तें नहीं पहचाने। अरे मैं तो नहीं पहचाने हों गा। हाँ, तेरे कहे के। तें पहचानथस? मैं पहचानथों। कैसे? मेछा वाला ल बड़े कथे। हाँ। जेकर पास मेछा नहीं रहे तेला छोटे कथे। छोटे कथे का। उसने कहाथों मैं, हाँ। तो कैसे कथे? अउ किस्सा हे एकर गा। एकर अउ किस्सा हे? हाँ, हाँ। ले तो किस्सा बता। मोला कहिथे बाबा। का कहिथे बाबा? मोला कहिथे बाबा। अरे का कहिथे बाबा? पहिरे बर तइहा के चढ़ाऊ। चढ़ाऊ? चढ़ाऊ। अरे वाह, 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 वाह। अउ जइसे पानी में खटाथे गा खड़ाऊ। खड़ाऊ? हाँ गा। अरे वाह भैया, अच्छा बात बताए। अरे अइसे नेरो बने हे। हाय, हाय। अरे ये बइठत नहीं बने। Bell bottom. अरे नेरो बने रहिस मोर भाई। कुछ दिन चलत रहिस हे। हाँ, वाह भैया। अरे अइसन नेरो बने हे, जे बइठत नहीं बने। बइठ भोरहा में सिलना उखाड़ी के। डालही या। तो भैया। ए, जब आखिर बात बता, हाँ। मोला बात ख्याल आ गया। अच्छा बात बताए भैया। हाँ। अच्छा। ए हीरालाल। ओए। मैं तोला ये पूछथंव। मोला कैसे पूछबे? वाह, पूछहूं भाई ला। हाँ, कैसे होगे ता? हाँ। मैं तोला ये कथंव गा। हाँ। घर में हम दोनों भाई हवन। हवन तो। ददा घलो नहीं हे, तोर भौजी हे गा? अरे, हाँ, वास्तविक में कहाँ गे हे पता नहीं हे। पता नहीं हे। भौजी रतिस, हाँ। एक कौरा बासी ल देतिस। बड़ भूख लागत हे भैया दलाल। हाँ, लाल। हाँ भैया। तो एक काम कर भैया। अच्छा भैया। का करो, यहाँ बैठे गे हे का पानी गे हे? हाँ, हाँ, हाँ। तोर भौजी ल बला के ले आते लाल। बला के लाओ? हाँ, हाँ। अच्छा ठीक है भैया, मैं बला के लाता हूँ। कहाँ गे वो भौजी? ए भौजी! कहाँ कर घर गे होही बैठे ला गा? कोनो डहर नहीं दिखत हे। सातिया नी सोया वो। ए, अलाल। ओए। कते हे आरो मिलत पता अरे यार, मोर भाई। आरो मिलत हे, आरो मिलत हे। वाह, आवत हे भैया, आवत हे। बला मोर भाई। आवा भौजी। सातिया ना सोया वो जैसे नारी बनो। अन्न सोया वो जैसे नारी बनो। सतिया नी सोया वो जैसे हरे, हरे, हरे। नारी बनो भाई। सतिया नी सोया वो जैसे नारी बनो। सतिया न सोया वो जैसे नारी बनो, नारी। भैया दलाल, का होगे? भौजी का कथे? सती अनुसैया जैसे नारी बनो। कहत आवत हे गा। वो मन ह नारी मन सती अनुसैया बन गे। हाँ। अउ हम, मैं हरो नरवा, हाँ। अउ ते हरा ढोड़गा। गोदा बन देते हैं। अरे सतिया नी सोया जैसे नारी बनो वो बहिनी। वाह, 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 वाह। सतिया नी सोया वो जैसे नारी बनो। अच्छा, ये का बात है? ब्रह्मा विष्णु शंकर जी ला। ब्रह्मा विष्णु शंकर जी ला। देवता बनाइस दाई। सतिया नी सोया जैसे ये ले। नारी बनो। ए! ब्रह्मा विष्णु शंकर लाया, बेटा बनाइस दाई। सती अनुसैया सरी नारी बनो। लटपट बला के लाके करे तो कहाँ चल दिस, कते कुरिया में नहीं गे। हाँ। अरे कहाँ वो भौजी? हाँ। आई बाबू। हद तेरे कहे के। आई तोला कहाँ कहाँ खोजेंव मैं? पठेरा ल खोजेंव, अलमारी ल खोजेंव, संदूक ला खोजेंव, सूटकेस ला खोजेंव, त कहाँ रहिते वो? तोरो अक्कल दिमाग ला मैं सोचथों बाबू। कैसे होगे? अलमारी ला खोजे हूँ कथस, हाँ। पठेरा ल खोजे हूँ कथस, सूटकेस। संदूक ला खोजे, सूटकेस ला खोजे हूँ कथस। हाँ, का होगे? त संदूक अउ सूटकेस में रहे रहूं तेमे बाबू। अरे गए रे, गड़बड़ होगे। साथे हे, कहाँ रहे हो? ये दाई, मैं तो पुनिया घर बैठे ल गए हूँ बाबू। दुनिया घर बैठे ल गए रहे? पुनिया, पुनिया घर। अरे, मैं एला दुनियादारी के फिकर पड़ गए हे। नहीं गा। हाँ, हाँ, त पुनिया घर बैठे ल गए रहे। भैया बलात हे, काबर? चल। चल, बलात हे। तोर भैया बलात हे। भैया बलात हे। आई गे रिहिस तिहाँ ले आगे? हाँ, आगे। ले चल। चल। ए भैया। ओए। ए, बला के लाने रहूंगा। हाँ, ए धरमपुरहिन। आई, काय सांखरा बढ़िया? मैं तोला घंटा भर होगे घर में देखत हंव। अउ ते कहाँ गे रहे? कहाँ तो नहीं जांव, पुनिया घर बइठे बर चल देंव अपन। हाँ, तोर बइठे ह बिल्कुल मत छूटे। कइसे कहबे वो, जियत ले तो संगी साथी घर बइठे उठे ल जाय लागथे का? भाव ल राखे लागथे। त ते ह बइठे ल गे हस त तेरा ह पेट में कुरु कुरु करत हे। भूख लागत हे न गा। भूख लागत हे? भूख लागत हे। कल्याण बाबू, अभी पका देथों, पकही तहन खा लेबे। कइसे? हाँ, ठीक हे, हमला का करना हे? त मैं अइसे कथों वो दसरी। हाँ। घर में ना ददा हे, हैं? न तहूँ नहीं रहे घर में, मगर बात ये हे, मैं तोला एक ठो बात पूछथों, बहू गे हे कहाँ? वो तो मइके गे हे। आज महीना डेढ़ महीना होगे, ये डहन घर के काम बोहा हे, अउ बहू गे हे मइके। तब एक काम करथन, ते ह ओला बोला लेते। त बाबू ल भेज दे ना, ले आही जाके। उही ल त महूँ कहत हंव, अलाल ल भेज देथन, वो धर के आ जाही। ये बाबू। अरे फेर का बूता आगे रे? काय वो? का होगे? कस बाबू? का? देरानी हा मइके गे हे, 2-3 महीना होगे। हाँ, जा रहन दे। जा रहन दे कथस ओ बाबू तहूँ हा। त कइसे करबो? मैं कथों ये घर के काम धाम ला देखे लागी। हाँ। ते वो उहें जाके बइठे रही बाबू, तोरो कर तो अक्कल दिमाग होना चाहिए एको कनी। अरे, सही बात हे। ये घर ला संभाले लागी ते भाई, वो घूमत हे तेन हो जाही। त कइसे करबो? जाके ले आन। ओला लाल जाय लागी। त कइसे करबे, नहीं जाबे? ए लाल। ए भैया, काय? हाँ। काय? मैं तोला ये पूछथों, हाँ। घर में काम कतको हवे, हवे। अउ बहू गे हे मइके, मइके। त ते ह बहू ल धर के आ जा। अइसे? जा लाय बर जा। त मोर करा एको पैसा नहीं हे, पान बीड़ी बर दे, पैसा दे। कोन हा? ते दे। ददा घर में नहीं हे, हाँ। मैं कहाँ पैसा दूँ? तोर करा नहीं हे जी? ते जा रेंगत जा। रेंगत जाय लागी। जा। ठीक हे भैया, अब जा ल कथों त जात हों, तोहर बात ला नहीं मानों, तहू गड़बड़ हे, नहीं लहूँ त झगड़ा हो जाही, कोई मतलब नहीं हे, चलना चाहिए ससुराल। ओहो, बड़ दिन में ससुरार आयों गा। पहिली खदर छानी रहिस हे, हमर ससुर घर बिल्डिंग बना डरिस। हा, कपाट लगे हे, भीतरी में कोई न कोई सोही, चिल्लाना चाहिए। कहाँ हो ये जोगनी? ए, कोन हे? तोर मनसे नो होय, आदमी हरों। आवाज ला नहीं चिन्हत हे। कोन हे? अई कपाट ला हेरत हों। अरे बाप रे। अई, अरे सांकरा वरिया अस का या? नहीं, नोहों में हा। हाँ, और कर ये ले पानी। स्प्रिंग वाले कपाट लगा, खुशी रहा। कइसे करत रथे गौकी यहाँ से, कइसे पगला होत हस का? अरे कइसे होगे, बने चुमा लेत हों। बने होश हवास हे त कहा आय कर। हाँ, गोड़ ला धो। बने होश हवास हे का कदा में पीखा का हो? तेरे कहे के दुनिया भर अपन घर में रथे त 8 दिन होगे इहाँ आहे, तमाशा करत हे। ए, काय? तोला लेगे बर आहूँ मैं। लेगे बर आहस? लेगे बर आहूँ। का बा? कइसे घर में अइसे का काम अटक गे? हाँ। त कइसे भैया अउ भौजी हा मोला जलाबे के भेजिस हे अउ तोर बिना कहीं काम नहीं होथे घर में। मोर बिना कहीं काम नहीं होत? कुछु काम नहीं होत। तू मन का करत? अउ करहत खिसियाथे रे। वाह, मइके माले हे। ए! काय? तू जाना सही जाना। अई, जाए बर जाबो। हाँ। लेकिन दाई ला तान दे ले ले। कहाँ गे तोर दाई हो? अई, गाँव गे हे या। गाँव गे हे? कालीच गिस हे। काली गिस हे? ता? कोन जानी का 8 दिन में ही दादा। अइसे? ता? चल। ए, ए, जोगनी। काय? सुना, क्या ना? काय? ए, बिहाव देखत तोर सहेली मन हा। हाँ। अइसे, अइसे। कइसे, कइसे? गाना गाए रहिस हे। त सहेली मन गाए रहिस, मैं थोरे गाए रहिस। वाह, त तोरे संगवारी नहीं, सुरता हे नहीं। अई त ते सुने होबे ते गाना। नहीं आए मोला। ले सुनी। नहीं आए, ते सुना ना। ले सुनी। सुना ना। ले सुनी ते गाना। वाह। हाँ, हमला आती ते हम तोला नहीं सुनाते। हाँ, ते गा सुनी। रस्ता अइसन में नहीं कटे वो जोगनी। ले सुना त हम कटही जल्दी। सुनाऊं? हाँ, ले सुना। अई त ले सुन। अच्छा ले। सुना था? हाँ, वाह, वाह। का हाँ। सुने? का सुने? हाँ। तोर थोथना सुने हो। सुना था? चित्रा हे, हाँ। अई जब ले तोर घर आए हों बइहा, हाय, हाय। अई हो गेंव मैं दीवानी। अरे वाह, वाह। ते तो मोला पागल बना देबे जोगनी। अई जब ले तोर घर आए हों बइहा, अई हो गेंव मैं दीवानी। हाय, हाय। तैं बन जा मोर राजा, मैं बन गेंव तोरी रानी। तैं बन जा मोर राजा, मैं बन गेंव तोरी रानी। तोला देखेंव पहिली, हो गेंव मैं दीवाना। जब ले तोला देखेंव पहिली, हो गेंव मैं दीवाना। मैं बन गेंव तोरे राजा, मैं बन गेंव मोरे रानी। अरे वाह, वाह। अरे वाह। सुना था? अरे, वो कहीं नहीं का? ले, सुना, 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 सुना। तैं मोर मंदिर अउ, वाह, वाह। मैं तोर पुजारी। जनम जनम के पगला आंव संगवारी। अरे वाह। तैं मोर मंदिर अउ, मैं तोर पुजारी। जनम जनम के पगली आंव। तैं मोर मंदिर अउ, मैं तोर पुजारी। अरे वाह, अरे वाह। जनम जनम के पगला आंव संगवारी। जब ले तोला देखेंव बइहा, अरे वाह, अरे वाह। हो गेंव मैं दीवाना। अच्छा। जब ले तोला देखेंव बइहा, हो गेंव मैं दीवाना। तैं बन जा मोरे राजा, वाह। मैं बन गेंव तोरे रानी। रास्ता पता नहीं चलिस जोगनी, लेकिन सुन, मैं बता का ए? एक बात ना, नहीं आ तो रास्ता में पटार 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 गोठियात हस, गांव घर में आ गेन, चुप्पे चाप रबे, नहीं ते बड़ गोठ करी ने कहि दिही गांव के मन ह। कस वो? हाँ। कते ससुरे, कते मइके, मैं जानहूँ ते तैं जानबे? कोन जनी भाई? त मैं जानथों, ते हाँ, चल, चल घर चल। चल, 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 चल। ए, ये काय? चुप्पे रहे रबे, मैं कपाट ल हेरवात हँव। ए, धरमपुर हे, काय आ? दादा कहाँ हे? पता नहीं हे वो, कहाँ गे हे वो? मैं काला बतावँव हमर ससुर के बात ला। हाँ। बड़े फजर ले ओला चाहा ल बनाए हँव अउ दे हँव। कोन ला चाहा बनाए हस? हई, ओकर बर चाहा बनाए हँव। दादा बर चाय बनाए हँव का? चाहा ल बना के चाय पी के निकले हे के ना? निकले हे। अच्छा, अच्छा। लेकिन ओला तो ये घर में चाहा पीथे ते ओकर कोन जनी मन मारथे। हाँ। का नी माने? हाँ। ते वो घर में जावत हे, वो घर में जावत हे, गांव भर घुमर घुमर के चाहा पियत हे। पियत हे, हाँ। अउ जइसने पाथे तइसने पीथे, अउ जादा होथे तहन घर में आके हमन ला दवाई पानी बर सब उपद्रव हे। हाँ। का करबे, जादा कहि देबे त नी सोचे। अब कइसे करबे, सियान आदमी हे। अरे सियान मन सन बइठे उठे लागथे, तब मैं कथों ददा ल पता लगा लागही। जा न पता लगा ले, काकर घर जाके बइठे हे ते। ए ददा, घर में हवस गा? कहाँ गे हे, पता नहीं हे कथों मैं। ए, हमर घर के ए अलाल अउ दलाल, वो हरे अलाल अउ दलाल, तोहर नाम हे अलाल अउ दलाल। कते ढाले जनम तो खेत खार ला कमई नहीं। ए दे ददा हो, का करबे, 4 एकड़ खेत कई कर बर ले दे हँव भर्री भांठा, कमाही कहिके, पता नहीं हे कहाँ कहाँ गली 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 कुंजरत रथे। वाह रे अलाल अउ दलाल हो। अउ ये बोहो लइका मन घलो पता नहीं हे घर में कहाँ कहाँ जाथे। मैं ददा ल खोजत हँव। कहाँ गे रहे ददा? ए, खुशी रह रे। कहाँ गे रहे? खुशी रह दलाल। ए ददा, कहाँ घूमत हस तैं गा? अरे मैं कहाँ घूमहूँ रे बेटा? हाँ। अरे काकरो घर देख, पड़ोसी घर बइठे हाँ, सियान आदमी, हाँ। ए भाई। तो मैं अइसे कथों ददा। हाँ। मोला 2-4 हजार रुपया दे रहिते ददा। हाँ। काबर मोर धंधा ला जानत हस? जानत हँव। हे नहीं भाई? हाँ। तो मोला पैसा दे ना गा। कस रे? हाँ। तोला एक बेर पैसा मांगे, दू बेर पैसा मांगे, कई बेर खंड तोला पैसा दे डरे हँव। का का धंधा करथस, का नहीं, मोला पता नहीं चले। अउ वो बुड़गा बुड़गा बइला लान के इहाँ बांधथस रे कोठा में रे। इही बुड़गा बइला हमर भर्री भांठा जोतही गा। ददा, हाँ। अब ये धंधा वइसने च गा, हैं? दलाली करत हन ते जानत हस। बइला कोचिया गा। हाँ, हाँ। तो मैं अइसे कथों ददा। हाँ। वो बइला जो आरिस ना, वो पलटी मारिस बुड़गा मन हा। अरे। हाँ, हाँ। पलटी मारे? पलटी मारिस। 20-25 हजार रुपया के कथे बने बइला ल दे दे। अई बुड़गा ल पलटी म लाने हस रे। कइसे करबे ददा, होथे हा। वाह रे। दे देव न सियान, अउ का खिसियात हो? उहू हा बेचत तो हे, दूसरा तो नहीं मांगत हे, न खात नहीं उड़ा देत हे। धंधा करत हे, पैसा ह लागेच हे। सुनत हस तोर भैया भौजी गोठ ला? का कथे? छोटे छोटकी मन नइ हे। नइ हे। नइ हे? त सियान ला लूटन कहत हे। लूटन कहत हे। कइसे लूटत हे तेला देखत हस? हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ। हमर मन के नी होय मेहनत का हो? हाँ? हमर मन के नोय चीज का? ए, मांगन दे रे, का होथे त? कइसे मांग जी? हम नइ हन का उहाँ? नइ हन त का होगे, त कहीं बूता होही त? हम रतेन त मांगतिस, तेला जानतेन ओकर कर काम आगे हे कहिके वो। त कइसे करों? कइसे करों? जा तहूँ मांगबे, तहूँ पैसा के जरूरत नइ हे का? पैसा? त? हाँ, मैं तो लाने गेंव नहीं जोगनी। हाँ? मोला एको रुपया नइ दे रिसे। संगवारी करा करजा करके गे रेहेंव मैं हा। करजा करके गे रहे? हाँ, मैं ददा ल अभी पैसा मांगत हों। देख, उपराहा मांगबे मोरो बर। का लूँ, लच्छा? ए, कहीं घला लेबे, जा ना। ए ददा, चल पैसा देने का। कइसे? वो टुरा लाल हे, कहाँ हे तो पता नहीं यार। ददा, वो पाँव परत। लाने बर गे हे। लाने बर गे हे। अति बेर नहीं आए वो। ददा का पाँव परत। अरे खुश रह बेटा। आगे का तो? पाँव परत। ए, पाँव परत हों। खुश रह जोगनी, कहाँ कहाँ आज ले। पाँव परत हों दीदी। खुशी रह। अब उनके जा कर इतिहास नहीं रहते, तुम्हारा तो काम बुता चेत नहीं रहा। ददा। का रे? पैसा दे। वाह। पैसा। अच्छा? हाँ। पैसा? पैसा। वाह। एक झना के अलाल हे पैसाच, हाँ। अउ ते पैसाच, हैं? अलाल अउ दलाल दूनों झन रे, पैसाच मांगत हो। ददा, बात अइसा नहीं। हाँ। मैं जोगनी लाने ल गेंव ना, त मैं हा संगवारी करा ले करजा मांग के गे रहेंव। अउ हमर कुर्ता चिरा गे ददा, अउ नइ ले, पैसा नइ देबे कुर्ता ले बर, मैं चीर, अरे, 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 सब ला चीर फार के फेंक दूँ ददा मैं। वाह रे, वाह रे, वाह रे। हाँ। अरे, ये सियान, हाँ? पैसा देना, तेल नून। अब ले देखे सब यार, काम ला। खर्चा खाए के। अब ये टुरा पैसाच मांगत हे, हाँ। ते पैसाच मांगत हे। हाँ। अब ये दसरी पैसाच मांगत हे। त कइसे पैसा नइ मांगबो? घर के सियानी करत हन, चाउर, दाल, तेल, नून, सारे चीज ह उही में खर्चा होवत हे। ये घर के खर्चा चलही, ते ह जानही, चुटुर चुटुर खा दिही, ते में थोड़े होही। पैसा नइ मांगबो त अइसने अपने अपन थोड़े चीज ल मिल जाही। अहो, सुनत हस वो? अरे, सुनत हस रे? हाँ, हाँ, हाँ। दलाल, हाँ। अउ अलाल, अरे, पैसा पैसा चिल्लात हो तुमन, पैसा लो भर्री ले हो नहीं रे। हाँ। तिहाँ गड़िया डारे हँव पैसा ला। हाँ, गड़िया हँव। भैया, या तो, या तो, हे, हे, लाल। हे, दलाल भैया। काय कथे गा? ददा हा भर्री में पैसा गड़िया दे हँव कथे। कहत तो हे भाई। सुन ना। हाँ, हाँ। ददा सरी अड़हा आदमी कोनो नहीं हे। कोनो नहीं, काबर वो भर्री में गड़िया दिस गा? चिकन माटी हो जाही। हाँ ना। ए, काबर गड़िया हो? चल तो पूछबो। ए ददा। हाँ? ते काबर गड़िया देते गा? अरे बेटा, काबर गड़िया देव कथो? हाँ। अरे गड़िया दे, ओला खाहू, कमाहू, खनहू, कोड़हू, खेत बनी। अइसे? हे, जब कमाओ ले। हाँ। ददा कहना हे, हम बात ला समझ गेन। हाँ। पैसा लो भर्री में गड़िया हे। गड़िया हे। हैं? हाँ। तब एक काम करते हैं। हाँ, कइसे? बहुत तहूँ धर। हाँ। अब महूँ जात हों ना, तोर भौजी ल बलात हों। काबर? काबर ओला कोड़ना हे। तहूँ ल पैसा के जरूरत हे, हाँ, हाँ। महूँ ल पैसा के जरूरत हे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। हाँ। अरे, तुमन जाओ फेर। हाँ। कमाहू हाँ, खेत में। दादा, हाँ, दादा। हमन जात हन दादा। ए भैया। हाँ। ए, पाँव धर के खनबो। हाँ ना। इकर पैसा मिलही, पैसा मिलही ना, हाँ। तब्बे छोड़बो। हाँ, हाँ। अच्छा, डिपरा, डिपरा पूरा भर्री ल कोड़ देबो मैं, का हे? भैया दलाल, हाँ। मैं हा तोर बहू ल बलात हों। हाँ। झउहा धरही, मैं कुदारी रापा धरत हों। कुदारी रापा धर, हाँ, चलो, चलो। बस, भर्री कोड़े जाबो। काला, काला गोठियाथो तुमन। ओ, ए दसरी। काय? हमर घर ददा कहिथे सुने हस वो? अई, का जाति नहीं जानन बाबा? ददा कहना हे, हाँ। पैसा ल भर्री में गड़िया दे हँव कथे। ये दाई, पैसा ल भर्री में गड़िया दे। भर्री में? भर्री में। यहाँ का हमर ससुर हे या बिना अक्कल के भर्री में गड़िया दिस वो। अति गाढ़ा हे वो। ले, उही घर में कहूँ को गड़िया देती तिजोरी लेके, हाँ, हाँ। ते काम आती, के भर्री में पैसा गड़िया। दुनिया के ठेकवा ले गड़िया थे ना भौजी। काया? तब मैं ऐसे काबर गड़िया होई? मैं ऐसे कथों। हाँ। चलो भर्री कोड़बो। चलो खनबो, पैसा लाबो। कते कर गड़िया होई ना, वो पैसा ए, जोगनी। दलाली बला। आ, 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 आ। चल, हमन खेत कोड़े बर जाथन। ददा पैसा ल गड़िया हे। चल। खेत कोड़े ल जाथन? अरे के भर्री में भर्री। भर्री कोड़बो डिपरा डिपरा ल ऊंचे। कते डिपरा में ना पैसा ल गड़िया दे हो कथे ददा। सियान हवा? हाँ। त वो हा काबर भर्री में पैसा ल गड़िया सोई त? अरे कोन जाने उही ले थम्बू कथन भाई। एक काम कर, हाँ। ते झउहा ल लान, झउहा रापा ला धरी अउ चली। अई वइसन कथस त मैं अभी लानत हों, चलो। जा, ला, ला, ला। ए, धरमपुरी। हाँ, जल्दी ला। ले झउहा लाबे अउ मैं गैंती ल धर के निकलत हों। हाँ, मैं जात हों झउहा लाए बर। ना भैया। हाँ, हाँ, चल जा। भैया, देख, ए, एती आ तो। एती आ, ले ले पहले। कइसे? देख, एक एक कुंटल धरबो। हाँ, हाँ। है नहीं? कतेक गरियाय हे, बिल्कुल मिलही वो। मिलही। हाँ। इकर मन के अक्कल में नहीं रहन। हाँ, हाँ। हमन नहीं, नहीं। हाँ। दोनों भाई ना, हाँ, हाँ। वो पैसा मिल जाही त विचारधारा लगाबो। हाँ ना। है नहीं? हाँ, हाँ, चल, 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 चल। अच्छा ले ला, ला ना वो रापा ल दे मोला। हाँ। धरेस का? ले ना, चल, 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 चल। ठेंगा ल घलो धर ले रथों, है नहीं? चल। हाँ, चल भैया। ए, अलाद, ओए। अरे चलो भैया, भर्री में चलना है। हाँ, चलो, चलो, चलो। ले चलो। चल। ए, अलाद। ओए। धर ले गा कुदारी गा किसान। वाह भैया, बनेच बात ल केहे भैया। अरे पैसा के सवाल हे। पैसा निकलेगा ना। धर ले गा कुदारी गा किसान। अरे धर ले कुदारी गा दलाल। आज भर्री ल कोड़ के पैसा लाय लेबो ना। आज भर्री ल कोड़ के पैसा लान लेबो ना। धर ले गा कुदारी गा दलाल। वाह भैया, धर ले गा कुदारी गा दलाल। आज पैसा लाय लेबो ना। आज भर्री ल खन के पैसा लान लेबो ना। हाँ, चल भैया। आज भर्री ल खन के पैसा लान लेबो ना। ए, दसरी। काय? अब ले ला। उही डाल धरू तुमन। तुमन ओ डाल धरो अलाद। हमन ए डाल धर के आवत हन। डिपरा असन में गरिया होही, डिपरा डिपरा पहिली खा ले। हाँ। ले, ले, ले। दे गुड़ी ला। गुड़ी बा, हाँ, लाने, लाने हन वो? नहीं, नहीं धरे हे का, नहीं क्या? नहीं जानी, जानी भाई। ए, अलाद। ओए। चल भैया, चालू कर। हाँ, चल, चालू कर। पता लग गई। तोर तो गलती ह बने नहीं उठत हे। अउ ते ह रहा ना, झौहल कतिक उठत हे, ले, पता ले चल। आ जल्दी, जल्दी। चल, चल। चलो, चलो, चलो। ओहो। झौहल नहीं सकस। ले ना कुरकुरा। टाठिया, टाठिया खाथस एक घांव। ले जल्दी। तेरे कहे के। अरे, अरे, जल्दी, जल्दी वो। रेंगत तो हम बल बना था, ढीला लगा के खलक नहीं। पैसा के सवाल हे वो, ते जानत नहीं। ए, भैया दलाल। काय गा? मिलत हे का? ये हाथ पता तो नहीं हे लाल। मैं ह एक पांत पुरो हंव, दूसरइया पांत धरत हंव अब। अइसे? हाँ। अच्छा, ले, चल, ओ, चल, जब भी मिलही तब भी छोड़बो। थकासी घलो लाग गे वो। ए, धरमपुर ही। काय? कइसे यार, कोई पता तो नहीं हे पैसा कौड़ी को। कइसे अतिक अकन ला खन डारेन? चल तो, वो डिपरा म चल, वो डिपरा म चलो। ये डिपरा म चल वो। ले धर। ये बड़ा नहीं मिला। ले ते कर आया। हाँ, ये का होही? ये डिपरा में कोड़त हंव, ये बराबर का होही? कइसे लागथे वो, ये डिपरा हे। ये डिपरा म नहीं हे। कति म जा? कहाँ करा? ले। बने काट काट के जो ले ना। चलो। वाह रे, वाह रे, ये लाल अउ दलाल। वाह रे, खेत ल कमा डारहू रे बेटा, खेत ल कमा डारहू, भर्री ले अउ 2 एकड़ तुंहर बर रे। ते काबर कमाथे गा? पइसा के नाव ले हंव, अउ इहाँ ते देखत हंव दुरिहा ले, ते सफ्फो खेत ल बहारा बना दिन थोर बहुत, अउ दौड़ दौड़ के कमाथे। वाह रे लाल अउ दलाल, अउ जइसने बेटा तइसने बहू, एक एक बराबर हे। वाह वो दसरी, वाह वो जोगनी। कइसे पइसा नहीं दिखे? पइसा, पइसा, पइसा। राशि लागे। हाय रे पइसा। हाय रे पइसा, हाय रे पइसा। 2 महीना हो गे वो कमा। हाय रे पइसा भइया, हाय रे पइसा, हाय रे पइसा। अरे हाय रे पइसा रे मोही गा रे। हाय रे पइसा, अरे हाय रे पइसा रे मोही। हाय रे पइसा रे मोही गा रे। हाय रे पइसा मिल जाते ते मोला, हाय रे पइसा। थकासी घलो लाग गे वो, कमा कमा 2 महीना हो गे हाथ भर। हो भैया दलाल। अरे पइसा निकलिस का जी? एक कन चिकचिकात रहिस तेल में पइसा हे का कहत रहे हो। वाह रे। थका गेन, पइसा मिले कहीं। एक ठन पइसा तो नहीं हे, कहीं नहीं हे। पूरा पांत धर के जब कोड़ई कोड़ेन, जब कोड़ई कोड़ेन, पूरा पहपट भर्री खना गे। जोगनी। 2-2 महीना हो गे कमात कमात, 5 पइसा ह नहीं निकले। हो गे। ना मिले नहीं। चलो, काल घर जाबो तेकर ले। अरे लाला। मैं पूरा पांत धर के कोड़ डरे हंव, तक टोटा। पूरा हो गे? अरे चिक्कन हो गे भैया, पूरा कोड़ डरे हे। कहीं तो नहीं हे यहाँ कोड़े के। अउ कोनो जगह अउ कोई लुकाय होही बड़ गड्ढा में। हाँ, हाँ, हाँ। ते अइसे करतेन का, जाके ददा ल पूछतेन। वइसने बनही भैया, कोड़त कोड़त सबो खेत ला कोड़ डारे। जिही करा। हाँ। ददा गड़ियाय होही। हाँ। वो आके बताही, अउ उही करा कोड़बो। उही करा कोड़बो। हाँ, बने कहाथस बाबू। है नहीं? बने कहाथस। चल, उही जाबो, पूछबो। चलो, चलो। चलो। हमन ला धोखा दिस हे ददा। हाँ, हाँ, चलो, चलो। हाँ, हमला गुस्सा लागत हे। पूछबो जी, खने गड़ियाय होही तिही करा खनबो। मन माने कोड़े हन ते फोकट हे। कहाँ के, घर में घलो नहीं हे, ए, ददा। घर में नहीं हे, कहते रहा, चला दी। मैं चिल्लात हों। ए, ददाराम। अरे, काय रे? पाँव परत हों, ददाराम। हाँ। दलाल। हाँ, काय रे दलाल? कस ददा? पैसा, पैसा चिल्लाता रहता था। चारी भर्री कोड़ डरे। हाँ। एक ठन पैसा नहीं निकले वहाँ का। कहीं पैसा नहीं है, कोई जगह पैसा नहीं है। हाँ। चल, चल बताबे जगह। कते कर गड़ियाय हे? कते कर गड़ियाय हे तोला? चल। अरे, अक्कल के दुश्मन हो। हाँ। तुँहर बर वो खेती ले लेके गड़िया देंव। आय? उही हे तुँहर कगज, खेत हे, उही पैसा हे, उही सोना हे। आज खेत ला बहरा बना डरे हो। ओ, फेर कगज, ओ खेत के धान होही, दूसरा खेत ले डारहू। ये तुँहर जीवन भर बर बन गे बेटा खेत हा। समझे, उही पैसा हे, उही सोना लगही। ये हा कइसे गोठियाथे? तुँहर जियत अउ मरत ले तुमन ओला बना डरे हो गा, कई पीढ़ी ले, समझे? हम सिरतोन के पैसा गड़ियाय होही कहिके मार उत्ता धूरा, उत्ता धूरा कमाय हन दाई, अइसन जाने रहतेन ते हम कमाय नहीं रहतेन। जोगनी, काय हो? सुस्सा हो गेन वो। सुस्सा हो गेन? हाँ? ते अच्छा ठगे जी। ये सियान हमला काबर अइसने ठगतिस? हाँ। थोड़े कमाय हमन, हाँ, तो ठगे के बात नहीं करे वो। बनाय के ला तो बहरा बना डरे। हाँ, हाँ, हाँ। पैसा सियान ओसने पहिली बताय रहते त हम खने नहीं जाय रहतेन, हम 3-3 एकड़ खेत ला कोड़े हन। दे। अरे दुनिया भर के गाँव के लिए था, खेत ला तुमन ला कमाय के ले दे हो, कमाय तो बने करे हो, तुँहर अगले काम दिही। वो काम दिही, का काम दिही? 5 पैसा नहीं मिलिस, पैसा गरिया हँव कहिके। सरी हाथ गोड़ ह पिरा गे उहाँ गोदी कोड़ई कोड़ई में, ते ह पैसा के लालच दे के हमला खेत खार में भेज दे, हम जाने रहतेन त ओइसन नहीं खने रहतेन। नहीं खने। हमरे मन के गरज परे हे का? 3-3 एकड़ ला कोड़े हन। हाँ, 3 एकड़ ला हमन कोड़े, ना जोगनी। हाँ, ना। वो 3 एकड़ ला कोड़े हे, हाँ। अउ हम ह कहीं 1 एकड़ ला कोड़े हन का? बड़ भारी, हम ह कबे थमुत कोड़े हन, तो 3-3 एकड़ ला कोड़े। कते एकड़ ला ते कोड़े हस ओ? कइसे नहीं कोड़े हन? कहाँ कोड़े हस? हाँ। 3 एकड़ ला हम कोड़े हन, त ते कते ल कोड़े? हाँ, सब तिही कमा हन। हाँ, हम कमा हन। ओती दिन ले जाके मइके में बइठे रहे, आज एकड़ खेत ला कमा दे तो हाथ गोड़ हाथी दर्द होगे। दर्द नहीं होई? ये सुनत हस? तान के लगाहूँ ते कर। ये लंगोड़ी सन मैं नहीं रहूँ। हाँ, मैं नहीं रहूँ अइसन कर। हाँ, मैं लंगोड़ी हूँ। मोला आज बात होना ये का कहा थे? अरे, ये बिलाई हो बाटा नहीं। काबर चुप ये काली ऐसे बिलाई के बाटा था। ये लंगोड़ी हमला लड़ाइया हो। देख बाबू, ये बाटा मांगी है, कौआ आँखी के हा। हैं? काली ऐसे से हा। मैं ये सुसु आँखी के ला देख, ये सुसु आँखी के ला। ए, ए, 6 महीना आँखी के। ए, सुसु आँखी के। मैं घुघुआ आँखी के हूँ। हाँ, अब ते हा घुघुआ आँखी के तो घुरघुरा। तहूँ तो अपने आप ए, झगड़ा लड़त हे। झगड़ा नहीं लड़बा, तोर भौजी संभाल। अरे, बड़ा हमला संभालत हस। बड़े बड़की हे, ये समझा से नहीं। सारा बड़े बड़की हे, शरीर ला लूट लूट के खा डरी। हाँ। इही तो माँ तो का लूट लूट के खा डरेन ते। हैं? नहीं देखे हन का? नहीं देखे हन का आएन ते दिन? हैं? बहरी में हम खड़े रहेन, सियान ला कैसे फुरियारत रहिस ते, नहीं सुने हवे का? हैं? गड़बड़ हे रे। ए भैया, हाँ? दलाल, कैसे? एकर झगड़ा तरकर हम आत गे। हाँ। हाँ नहीं? बाटा देखे तो दे देना बाटा ला, अउ का? हाँ, बाटा होना, बाटा होना, हाँ, आज बाटा होई तो मेरे हाँ, वाला खावे तो अरे खावे तो तोर पेट भरही। अरे चुप रह। एक में तो पेट नहीं हाँ, नहीं भरत रही इसमें घुरघुरी। हाँ, अपन हाथ में खाए मारे। हाँ, अपन हाथ में खाए मारे, साला जान देते हैं। अरे चुप्पे रह तो। का चुप्पे रह बाबू? हैं? तोर सामने में हमला इसने कहा ए, सुन तो, कहाँ है वो सियान हलाने दा? ए, ए, अलान। कैसे करबो भैया? का झगड़ा बस लंबा जात हे। ददाराम ला बला। हैं? ददाराम ला बला। ऐसा में नहीं जमे भैया। हैं? हमर विचार तो नहीं है, ददा ल बला यार। हैं, हैं, ददाराम? हाँ। हाँ, ये तो बड़ गड़बड़ हो गई। ए ददा। अरे का रे, अलान? का हो गए अब रे? हाँ, ले काय हो गए? सुन ददा, ये बीच में खड़े रहे। ए, ए ददा। कस रे दलाल, का हो गए? एमन तो अड़बड़ झगड़ा होथे दोनों झन का। काबर का? दोनों देरानी जेठानी झगड़ा होथे। अरे भाई, बने सुन, अरे बने सुनता सलाह से बने गे हो, बने खेत ला कमा डरे हो। हाँ, हाँ, तो वाह, मोर कर वाह, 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 वाह दे। देखत हस ददा? अरे सुनता से, अरे हाँ? अपन अपन भाई समझा के रखो। समझा तो हन गा। समझ जाओ। झगड़ा मत हो। ए दादा, हाँ? ए मन हा अड़बड़ झगड़ा हो गा। हाँ। अइसन में नहीं बने दादा। कैसे बने? बाटा दे दे, चुप ना। बांटा होहू त बांटा म कतिक खाहू हो, अउ अभी कतिक खात हो, का खोजे नहीं, बांटा हो जाहू तहन अतिक अतिक ल खाहू। ओकर पेट ह नहीं भरत। लड़वात हस, कोन ला सियानी गोठ। ये के खात हस ससुर, एकर पेट ह नहीं भरत हे। हाँ, नहीं भरत हे। एकर पेट ह नहीं भरत हे। ओहो, का विचार हे? ए, अलाल, अब अइसे कथन भैया, हाँ। अइसे में काम नहीं चले। नहीं चले भैया। तो दादा, हाँ। मैं अइसे कथों गा, हाँ। झगड़ा ह तब बहुत बढ़ गे। बढ़ गे हे दादा। तब मैं अइसे कथों, मैं बांटा दे देन दादा। अरे बाबू, अरे, जे दिन तुमन जनम धरे, ते दिन तुंहर बंटवारा हो गे रे। उही दिन के मगर तुमन उतलंग लेत हो। हाँ। बंटवारा, बंटवारा। हाँ। आय, तो बंटवारा तुंहर लगे, तो बंटवारा में एक झन थोड़े दूं रे। हाँ। गांव के कोई सरपंच ला बोलहूँ, हाँ। पंच ला बोलहूँ, हाँ। कोई सियान मन ला बोलहूँ। सही बात हे। हाँ, हाँ। तब बंटवारा होही, हाँ। तब मोरे बंटवारा में तुमन मान जाहू। त बला लेते का दादा? हैं? बला लेते का? जब तुंहर मन के विचार हे, मतलब, दादा कहना हे, फूल बाबू ल घलो बलाहूँ कहत हे। सब झन ल बला लो, मोर मितान झन हे नहीं जी। सियान मन ला। हाँ, हाँ, सियान मन ला। तो हूँ मन। हाँ, ले बला लो। त जा दादा, हाँ। सियान मन ला बला के ले आ। बने कहा तो जाओ, बना ले। हाँ। कहाँ गा ये मितान हस गा? अरे, कहूँ जाके का ये मितान? अरे, कोन जी वा? सीताराम मितान, सीताराम, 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 सीताराम। अरे, बड़ दिन के बाद में आ रे भाई, कइसे नहीं आबे जी? अरे, तोर चंगा चंगा रे भैया, सब काम ह काबर? हाँ। मैं हर तोर दूनों बेटा ला देख डरेंव, अलाल अउ दलाल ला। हाँ, हाँ। अस कोड़े कोड़े भर्री ला पूरा धरहा बना दिस जी। समझे नहीं? अरे तोर बात अलग टाइप के जी, मितान ओकर सेती ते मेछरात हस रे भैया। अरे का मेछराबे रे भाई? कइसे जी? उही एक ठन झगड़ा के जड़ होगे, कमइन खेत खार ला कमा डरिन, बहरा बना डरिन, अब उही कले झगड़ा होत हे। ओ कहत हे बंटवारा दे, ओ कहत हे, ओ का कहत हे, दसरी बांटा दे कहत हे, ओ जोगनी बांटा दे कहत हे, ओ कहत हे लमगोड़ी, ओ कहत हे लम्बा नाक के। यहाँ कई ठन नाव, यहाँ भाई जइसन नहीं सुन रहे हो, तइसन तइसन झगड़ा होत हे। अइसे नहीं करते तो मितान। कइसे? अरे भाई, समझातेव नहीं जी दूनों पक्ष ला। अरे समझा दे रहे भाई, माने नहीं, अब का करूँ? एक तो ओमन कभू कमाए नहीं, हाँ। अउ एक तो कमाई डरिन तो यहाँ झगड़ा मता दिन। झगड़ा मता दिन भाई। बड़ समझाए मानबेच नहीं करिस का। हाँ। बंटवारच कहत हे। बंटवारा कहत हे। तब अइसे करथन, हाँ। सरपंच भैया ल मैं बला लेथों। चल ना बला ले। फेर माने बंटवारा चल देबो। चल देबो। हाँ। ठीक हे। ये सरपंच भैया। अरे कोन जी? अरे आओ तो जी, ये दे मितान आहे जी। अरे, अरे मैं हरों गा, कार्तिक राम गा। अरे आओ जी सिन्हा जी, जय राम जी, जय राम जी की, जय राम जी। अरे कइसे आना होय जी सिन्हा जी? अब का करे भाई, कहीं काम पड़ जाए तब आना पड़थे सियान मन कर गा। हाँ, हाँ, हाँ। चल बता भाई। अरे का करबे, हमर घर बहू अउ बेटा मन झगड़ा होत हे भाई, खेत खार ला बने कमा डरिन। हाँ। अरे तो वो खेते खार में वो झगड़ा होत हे, बड़ बड़ बंटवारा। अच्छा। वो कहत हे बंटवारा, ये कहत हे बंटवारा। तो लइका मन ल ते समझाए नहीं रहते जी? अरे समझात समझात मैं थर्रा गेंव भाई। हाँ। बंटवारच कहत हे। बंटवारच कहत हे। तो तुहू मन चल के समझा देतेव, यदि मान जातिस तो तुंहर सियान मन के कहना ल मान जातिस। हाँ। अउ नहीं तो ओकर बंटवारा हे तो लगेच हे जी। चलो। अच्छा, भाई, ले तो चलो रे भाई। चलो भाई, चलो। चलो। हाँ। अरे कहाँ गा ये लाल दलाल? वाह, कति में कहा फूल बाबू? पाँव परत हँव फूल बाबू। खुशी रह बाबू, खुशी रह। पाँव परत हँव सरपंच साहब। अरे ते का पाँव परबे रे बाबू? वाह। सुन देता, पाँव परत। खुशी रह बाबू, खुशी रह। पाँव परत हँव सरपंच बाबा। अरे तुमन का मोर पाँव परहू रे बाबू? का हो गे? अरे तोर ये सियान जाके बताइस हे कि घर में झगड़ा चलत हे, बंटवारा मांगत हे कहिके। हाँ भाई। हैं? हाँ। अरे तो सुनता सलात हे, घर में रहते, घर की चीज ह बांटतिस रे बाबू। बात अइसे हे सरपंच साहब, हाँ। हमर दोनों भाई कोई विचार नहीं भाई बांटा के। हाँ। हाँ, हाँ। ओमन दोनों झन मतलब बांटा मांगत हे। तारी नहीं पटत। हाँ। माने झगड़ा के जड़ एकदम बढ़ गे कथे। एकदम पूरी तरह बढ़ गे हे। लेकिन कथे बाबू हो, हाँ। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, सही बात हे। जहाँ कुमति तहाँ विपत निधाना कथे। हाँ। बनेच बात। समझे नहीं? अब तुमन नहीं समझत हो, बंटवारा में उतरी गे हो, हाँ। तो एक काम करथन सरपंच भैया। हाँ। अरे भाई, ये हमर मितान के व्यवस्था पहली करबो। हाँ। काबर एकर व्यवस्था करबो, ये सियान आदमी हे, हाँ। कहाँ माने मारे मारे घूमही, ते कम से कम कुछ खेत खार पहली तो एकरे बर निकाले ल पड़ही, हाँ भाई। मितान बर, तेकर बादे में ही बंटवारा होही भाई। अब तुमन बता रे भाई, सियान मन ला बलाए हो, त मोर व्यवस्था ल कइसे करहू? तेकर तुहिच मन बताओ रे भाई। ए अलाल, हाँ। छोटकी ल घलो बला ले न भैया। ए, कहाँ जोगनी? ए जोगनी। मैं एक ठन बात गोठियातेंव बबा हो, बन जातिस ते। का बात हे, बताओ ना भाई। मैं अइसे कहत रहेंव, अब सियान बर खेत निकालहू ते कोन ह ओला रांध के पकाही अउ दिही? तेकर ले एक एक पहार देतेन। खाए बर सियान ला। अइसे? एक जुवार वो ह देतिस, एक जुवार हम मन देतेन। हाँ, एक एक टाइम देबो, बने कहत। माने तुहरो सलाह हे? हाँ। तो ठीक तो हे मितान। हाँ? अरे भाई, एक पहर उकर इहाँ खाहू, दलाल इहाँ, एक पहर माने दलाल इहाँ खाबे। अउ ओमे का के बंटवारा हे, कइसे सरपंच साहब? हाँ, हाँ। अरे भाई, ओमन कहत हे त ठीक हे गा, मोला तो अभी अउ अच्छा हे। ये दे रे भाई, त खेत खार ह तो ज्यादा नहीं हे। मोर बर एक आध कनी कहूँ खेत ले निकालतेंव त मैं बनिहार लगातेंव, कमातेंव, तेकर ले ते मोला सुभित्ता हे। ये दे रे भाई। ये दे खाहूँ एक पहर उकर घर, जोगनी घर एक पहर, ये दे दसरी घर खाहूँ, अउ गली गली घूमत रहूँ भाई, मोला बेफिकर हो गेंव गा। ये दे रे भाई, तब अइसे करथन सरपंच भैया। हाँ। अरे भाई, खेत खार तो ज्यादा नहीं हे, 4 एकड़ हे। 4 एकड़ भर्री ले दे हन जी। ये दे रे भैया, दू भाई हो, तब एक काम करहू, 2-2 एकड़ बांट लो, ओमे अउ का बंटवारा के सवाल हे रे भाई। हो गे बंटवारा। बनही? कइसे लाल? चलेगा? बनही ना भैया? हाँ, मंजूर हे ना? फेर एक बात हे रे भाई। मंजूर हे। देखो, हाँ। बंटवारा पाए के बाद में हमर मितान ला कोई प्रकार के तकलीफ नहीं होना चाहिए, समझे बाबू? नहीं, काबर तकलीफ देबो फूल बाबा? नहीं, वो हो नहीं सके। हमर रहत ले कोई तकलीफ कोई फिकर नहीं हे ना, हाँ, बिल्कुल माने तकलीफ नहीं होना चाहिए। हाँ। अच्छा तो मितान, हाँ। अच्छा ले हम चलत हन रे भाई। सीताराम मितान, सीताराम। अच्छा, जय सिया राम जी सिन्हा जी। चाय पानी पी के जा रहते हो बाबा हो। ले नहीं लागे सियान। ले का होई? तब, अरे बाबू हो, हाँ। ये दे अभी मैं, तुमन कुरिया बताओ कि मैं हावों। हाँ, हाँ। ले तुंहर अपन अपन काम ला जमाओ, लाइन ला, हाँ। कमाओ खाओ, अउ चूल्ही पखी तती देखत मोला आरो करे हाँ, ले, ले, अउ मैं हाँ, एक एक पहर तुंहर मन घर खाओ, हाँ, हाँ। मोर ये तो हाँ। ले जाओ दादा। ले, ठीक हे दादा। ए, धरमपुरहिन। का या? एक काम कर। हाँ। खाना बना, काबर ददा ल खाय बुलाना हे, हैं? नहीं तो खाना तो पका डारे हूँ। पक गे हे? हाँ। तो बुला ले का? जा ना, बुला ले, टाइम ए, हो गे हे। ददा, अरे काय गा? पारी हमर डहन ए दारी। दलाल? हाँ। हाँ, का हे? हमर पारी हे दारी। खाना के गा? खाना के गा। ले चलो। चल, हमर घर खाबे ददा। ले। आ गए हो? हाँ। ले, ददा ले, खाए बर दे, मैं कनी आत हूँ गली डहर ले। ए दे गोड़ ला धोत हूँ। हाथ धो डालो, खाए बर बैठो, ये पोता में बैठो। लान। हाँ। ए दे रे भाई, मोला बड़ा सुभित्ता होइसे गा। हाँ, बंटवारा हो। ये ले, पनही ले हम, तुम तो पनही सुधा पहन अरे का करे, सियान आदमी सुरता ह भुला जाथे। कैसे करबे, हो जाथे बाबा। अब का करबे, होटल वोटल में खा देथे, पनही सुधा घलो एक दिन बैठे रहे, देखे कोई कोई ला तो इसने मुंह नहीं बने सियान, पनही सुधा नहीं खाए। ले ठीक हे। बने मिठाय नहीं साग ह। बने हे, बने हे। तो ले दे, मैं खा डारे हूँ। खा डारे हो? हाँ, हो। हाँ। मैं जात ले हूँ। जा तुहर खोली। हाँ। पूरा मन दे छोटकी, छोटे मन गे होई गा, कहूँ डाल ले का होई रे बाबू हो। हाँ। ए, जोगनी, कहाँ गए हो? काय हो? देख तो सुन, अभी का हे, ददा के पारी हिसाब खाना हे। हाँ। तो अभी पारी हमर हे नहीं। हाँ। तो बलाय ल जाओं का? जा ना। खाना पक गे ना? हाँ। हाँ, ठीक हे, मैं बला। भात ला पसाहूँ। हाँ। साग डबकत हे। हाँ। तो रात ले चुर जाही। रात ले चुर जाही ना? हाँ। हाँ, ठीक हे। ददा, ए ददा, कहाँ हे अपन खोली में? अरे, अरे, राम, काय बेटा? हाँ, हाँ, हाँ। अभी हमर पारी हे ददा। ऐसे? चल। तुंहर घर पक गे, पक गिस का? हाँ, तोर जात ले अभी सब पक जाही। अच्छा। भात ला पसाय रहिसे ददा। अच्छा, अच्छा। ए, बने पेट भर खाय कर ददा। हाँ, हाँ। कमजोरी मत करे कर। हाँ। बने पेट भर खाय कर। ले बैठ। ए, जोगनी। काय? ए, ददा आ गे। आ गे। हाँ, एला खा ले। ले बैठो सियान। हाँ। ले ददा, मैं अभीचे खाहूँ। मैं खेत डहर जात हूँ एक कनी, ते खाना वाना ल खा। ये ले पानी। हाँ, ले लाओ खाय बर। ये दे रे भाई, ये दे। खाय बर कबे ते बंटवारा ल दे हों, तभो ले मोला अइसे दुआ भाव नइ करत हे गा, लइका मन, बहू मन बने खाय पिए बर बने मोला मिलत हे। ले खा, धीला घा खा। हाँ, हाँ, हाँ। अउ लानो का सियान? ले भाई, खा डारे बेटी। हाँ। ले जाओ, अब तुंहर खोली में चुपचाप सूत जाओ। हाँ, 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 जाओ। ओए, कहाँ गेस हो? ए, ददा ल खाय ल दे। हाँ। हाँ, अच्छा, ठीक हे। तहूँ खाबे का? नहीं, मैं अभी नहीं खावँव, थोड़ा बाद में खा लुहूँ ना। बाद में खाबे? बाद में खा लुहूँ, बुता म जात हँव मैं, हाँ? हाँ। हाँ, अच्छा, ठीक हे, मैं जात हँव। हाँ। ए जे खाए बर कहाँ बड़े फजर के कोई नाश्ता, नाश्ता के बुलाया हुआ आसरा हे। मंझन मंझन के तो बने खात हों गा, सांझ के खात हों, मंझन के खात हों। फेर बड़े फजर उही नाश्ता देतिस तो अउ बने रहितिस। कहाँ गे वो दसरी? ए बेटी। अई, का हो? खाए बर तो खात हों दाई। हाँ। फेर बड़े फजर मोर नाश्ता देतिस कहिके बड़ा आसरा लगाए रहिथों। एक हवे तो देव ना, नाश्ता हे, नाश्ता देव, चूरे हे चकनी, एक कांवरा भाते देव, खा लेथों। देखो हो, हाँ। हमन एक एक पहार खाए बर देबो कहिके हमन कहि डारेन, अउ एक एक पहार खाए ला देवत हन। हाँ, हाँ। लेकिन नाश्ता देबो कहिके त हम नहीं कहे हन, त कइसे नाश्ता दे देबो? हाँ? हम तो नाश्ता के नावेच नहीं ले हन। हाँ। अउ नाश्ता नहीं देन हमन। अभी तुँहर पारी। हमर पारी हे त अभी थोरे मिलही। ओ डहर जाव, हम एक टाइम देबो कहेन, एक टाइम तो दे डारे हन तुमन ला खाए ला। देखा होही, ओकरे घर डहर जाथों मगर का जाव उही डहर। अरे, कहाँ हे? अलाल? तो काय सियान? जोगनी? काय? कोई नाश्ता पानी खाहूँ कहत हँव बेटी, ते भात चूरे होही ते भाते देतेव, खा लेतेंव। नाश्ता पानी कथो? हाँ, हाँ। का सियान? अभी एक पारी हे तो उँकर हे, त हाँ? हम तोला कइसे खाय ल देबो? अरे, हैं? ओ डहर जाथों तब एकर पारी, ओ डहर जाथों तब एकर पारी। आई, यह पारी में तो मैं मर जाहूँ जी। नाश्ता पानी, नाश्ता पानी कथो, तब बिहने ले कते तुँहर बर भात रांध के राखे रही अउ नाश्ता ल बनाए रही। अरे, अरे, टुरा ल बोलतेंव त वो कहाँ चल गे? अरे, अलाल, अरे अलाल। काय ददा, का होगे गा? अउ खाय ल आय तो ददा। नाश्ता? त? कस ददा? आज बेटा खाए बर दिस हे, थोड़ी भात ह कमती अस रिहिस हे। हाँ। त पेट ह मोर थोड़ी अच्छा गढ़न के नहीं भरिस बेटा। अइसे? ते नाश्ता बनाओ, नाश्ता तो कहा दे, वाकई में ददा नहीं तो एक बात बताओं? हाँ। बड़ दलिद्दर किसम के घलो हस तैं गा। अरे? अरे खाना खा रहे रे, त ओ घटा नहीं जास। अरे? बड़का डहर। पेट ह एकर धोआए रथे का, दलिद्दर मुँह ह। त? बेरी बेरी खाए ला, खाए ला के घाव खाना देबो? के घाव खाए देबो रा? यह का बंटवारा देव जी? यह मोर जी काल कब डरे में तू अब? हैं? ओकर घर जाथों तब एक पहर खाए दे, मोर पारी हे ओकर, एकर घर जाथों तब ओकर घर खाए जा। एक पहर देहन त मोर जीवन भर का एक दू पहर खाहूँ गा। जीवन भर, यहाँ मैं मर गया हूँ। चलथों मैं सियान मन करा, तभे बनही भाई अब गा। अब मैं का करूँ? ये तो मैं तो मर ही जाहूँ मैं। अरे कहाँ जी मितान? ए मितान! अरे वाह, हाँ जी मितान, सीताराम जी मितान, सीताराम। अरे वाह। अरे कइसे रोथस जी? का करूँ मितान? ओकर का खाए बर जात हूँ तो वो कहाथे ओकर पारी, वो कहाथे ओकर पारी। मैं तो मर ही गया हूँ, मैं का करूँ? अउ हम सोचत हन, अरे भाई बने बंटवारा दे का हन ते बने मितान बड़ा सुख से होही कहिके सोचत हन, वाकई में थोड़ा झुके असन दिखे जी। का करूँ, 3 दिन ओहो, चुपचाप रह, मत रो रे भाई, मोला कल्लई लागथे। 3 दिन होगे मैं खाए नहीं हूँ मितान, मैं का करूँ, मैं मरत हूँ। अच्छा ले, पहिली खाना खा ले, तेकर बाद में सोचबो। ए फुलकुंवर, अई, काय हो, काय? सुन तो, एक मितान आए। अई, पाँव परत। खुशी रहो। अउ एक काम कर, पहिली सुन। हाँ। मितान हा 3 दिन होगे खाए नहीं हो कथे, ते फटाक से एकर लिए माने खाना के इंतजाम कर तो। हाँ। समझे नहीं? सुने मितान? हाँ। अउ हम उसने सोचत हन रे भाई कि मितान बड़ा सुख से होही कहिके, तो एक काम करो। 3 दिन होगे मितान, मैं खाए नहीं हूँ, कला तोला बताऊँ। अउ मैं तो अभी खाना खा के अभी उठे हूँ। हाँ। एक काम करो, ले आओ बैठो। हाँ। थोड़ा खाना खाओ, एने कर बैठो। ले ये दे पानी। ले। ए दे रे भाई, ए दे मितान घर आ, ते दे तू कहाँ रह दे, ए दे खा पेट ह। अई, सुन तो गुड्डू बाबू। काय फुलकुंवर? अई, पहिली देखेन ते तो बने देह पाँव बने रहिसे, अब झुके असन दिखिसे। वही बतात ना, 3 दिन के खाए नहीं हो कहिके। अई, ये दाई, बेटा बहू मन ह बने, एका टाइम तो खाय ल देबो कहिके रिहिस का वो? अरे भइगे, कमा कमा के मर गे, लेकिन ओ मन ला लागे तब अलाल दलाल मन ला, ओ मन तो बेहड़वा असन घूमत हे अपन, कहीं फिकर नहीं ओ मन ला अभी तक ले। फिकर नहीं है वास्तविक में नहीं का। आज छोटे से बड़े करिस, आज महतारी कहे नहीं जाने, आज सियान ह बाप का है चाहे महतारी का है, हैं? अउ वो अतिक बले छोटे से बड़े कर दिस, आज बड़े करे के बाद में एक ले दू कर दिस, तब ले वो मन लग गया, एको कनी फिर भाव नहीं लगिस वो। ए मितान। हाँ, का बात हे मितान? ये तो मैं खा डारेंव रे भाई। अइसे? हाँ, हाँ। तो एक काम करो ना, खाना खा डरे हो ना आप, हाँ। तो आराम कर लो, ताल जाहू जी। ठीक हे, तुमन बोलत हो तेला। हाँ, हाँ। मगर अब मोला कुछ उपाय बताओ तब बनही भाई। अइसे? हाँ। नहीं तो अइसन में बिन मारे के मारे मर जाहू का? मर जाहूँ। काबर ओमन तो खाना पीना तोला देने वाला नहीं हे। हाँ, हाँ। अब महूँ समझ गेंव, ते तोर स्थिति ल बताए ते मितान। हाँ, हाँ। तो ठीक हे, मैं तोला एक ठो उपाय बतात हूँ। हाँ। ए फुलकुंवर, वो पेटी ला तो। एक काम कर, सुने नहीं? हाँ। वो पेटी में मैं हा माने कागज ला भर दे हूँ। हाँ। अउ ओमे ताला लगे हे, ओला मैं तोला बोहा देत हूँ। हाँ। अउ ते हा जाबे हाँ। घर में, हाँ, हाँ। ये पेटी ल देखही तोर बेटा लाल दलाल मन, हाँ। वो मन तो माने पइसा के हरे लालची। लालची। यहाँ दे ददा बड़ अकन ले काय चीज लानत हे। अइसे कहिके तोला पूछही त ते बताबे, का करों बेटा हो, कमा कमा के हाँ। मैं हा बैंक में माने 3 लाख रुपया सकेले हों, हाँ। अउ कभू के लेखे मर हर जाहूँ, ते का काम दिही पइसा, हाँ। अइसे कहिके निकाल के लात हों। अइसे कबे तब तोर गति बनही, नहीं तो ते हा तो भइया 3 दिन के मरइया एके दिन में मर जबे मितान, समझे नहीं? हाँ। तो एक काम कर, हाँ। ये दे रे पेटी। अब एकर ताला लगा के मोरे कुरिया में रखे रह। रखे रबे, अउ हाँ। कोई ओमन पइसा के लालच में बांटे ल धरही पइसा ला, हाँ। त ते का कबे बताओं? हाँ। अरे बाबू हो, एला अभी मत बांटो। हाँ। जब मैं मर हर जहूँ, मोर गत गंगा कर लहू, तेकर बाद में पइसा ल तुमन ह दुनों भाई बांट लहू, अइसे कबे। ए दे। तभे तोर माने थिर भाव जमही। अब बने अक्कल बताए मितान, अइसने अक्कल बताने वाला गांव डहा कोई नहीं रहिन भाई। ये दे रे भाई, अउ ले अइसने आवत जावत रबे। हाँ, अच्छा, ले तेला बहुत। हाँ, खुशी रहो, बने अक्कल बताई, जात हूँ। हाँ, जता काला वह मनमाने बोह के लानत हे संदूक में गा, हैं? ए लाल। ओ, काय भइया दलाल? काय बोह के लाथे ददा ते जी? सही बात तो हे भइया दलाल। वाह, ददा। ददा, हाँ, ए ददा, ए ददा। अरे, ए। ददा। अरे, काय रे, लाल? काय बोहे ते ददा? वो संदूक कसन लागथे, बड़ वजन लागथे गा। अरे। उतार ना ददा, उतार ना। अरे, सुन तो मोर हर रे। हाँ। अरे, ऊपर झन को काला बोहे के लाने हे, सियान हे वो। अरे बाबू, हाँ। ये करा आधे बीच में मोला मत पूछो। हाँ। चलो घर में चलो, मैं बता दूँ। अइसे? अउ नहीं, हाँ। बताओच कथस त मैं बता देत हूँ। तो चल ना ददा, घर डहा। रहा तो रे बाबू, कहूँ हे, एकर कहूँ हवे का, गाँव के मन घलो जाने मत। अइसे? अरे बेटा, हाँ, हाँ, हाँ। मैं हा कमा कमा के 3 लाख रुपया बैंक में जमा कर दे रहे हूँ। ओहो। मैं हा मर हर जहूँ त मोर बैंक के पइसा ल कोन निकालही? हाँ। तुहू मन पता नहीं पाहू। हाँ। अइसे कहिके उहाँ ले दे बोही के, ए दे आवत हूँ बेटा, हाँ। ए दे मोर कुरिया डहा मैं जात हूँ। हाँ। समझे? त अइसे करना ददा, हाँ, बांट ददा। बांट दो। ददा, एला तो गरू लागत होही, उतार। उतार ना, उतार। अरे बाबू, हाँ। ते एक हाथ हे, पइसा ले उतार न बांटबो। हाँ। तुंहर बढ़े खर्चा, तुंहर हाथ अभी बढ़े हे खर्चा में। हाँ। समझे? एला कब बांटो, मालूम हे? हाँ। जब मैं मर हर जाहूँ, मोर गत गंगा करहूँ, हाँ। ओकर बाद बांटहूँ बाबू, पइसा अभी जमा के जमा रही हमें। अइसे? हाँ हो। भइया दलाल, ये भइया दलाल। ये दे। हाँ, हाँ। हमर ददा बड़ चौतरा हे जी। बड़ा चौतरा हे लाल। हमन अड़हा हे कहत रहेन। हाँ, हाँ। अड़हा नहीं हे, चौतरा हे। बड़ा दिमाग लगा हे जी। एक काम करथन भइया। हाँ। वो हा खेत में नी गड़ियाही। वो बैंक में गड़ियाही। बैंक में गड़ियाही। गड़ियाही से। हाँ, हाँ। ओला वो हा आज लानत हे। लानत हे। चलो बने होगे, ले आनी। तब अइसे कर, हाँ। ते जा घर डहा, अइसे? हमन हमर घर डहा जा। अइसे? हाँ, हाँ। त ए जोगनी। ए, सुनत हस? हाँ। जाना सियान ला खाए बर बलाबे त। अरे हव, पइसा हे ना ददा करा। जाना। ए ददा, ददा का? अरे काय रे लाल? आ तो ददा। हाँ। चल हमर डहर खाबे ददा। चल हमर डहर खाबे। अच्छा, जहूँ तो गा में गा। गरम गरम। अरे खाना पके हे। बाबू, हाँ। अरे ते कइसनो करबे, अब जहूँ तो गा खाए बर गा। अइसे? हाँ। चल ददा। ले चल, कहाँ? ए जोगनी। ए, काय? लान, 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 लान। लाना। लान, लान। गरमे गरम लानबे, ददा बा। ठंडा ल मत लानबे। अभी कल था हो त कइसे पानी हो? हाँ। तोर नहाए खोए नहीं ददा। हाँ। ते एक काम करबे ददा। हाँ। हाथ गोड़ ला चपक देव का ददा। अउ नहाए खोए गरम पानी में नहाबे, ठंडा पानी में मत नहाबे। ले। जोगनी में पानी तिपोल कहि दूँ। हाँ, हाँ, ये ठीक हे, ठीक बने हे। हाँ, ले, ले, ले खा ददा, ले खा, ले खा। ए जोगनी। काय? सुन तो, ददा ल बने बने खवाए कर, त हमर डहर जादा ही। अई, त ओतिक सुंदर साग रांधे हो। तब पइसा ल हमन ल दिही। हाँ। समझे अक्कल ला? जा। ए, खा डारे वो, ए दो। खा डारे? हाँ, हाँ। जाना सियान ला खाए बर बलाबे। खा ले नहीं तो ददा, हाँ। पेट भर भी खा गा। हाँ, होगा। जल्दी जा, बला के लान। अभी का के आराम करूँ का सियान? हाँ। ए, ओए, कइसे इही में चुप बइठे दादा? खाना खा दूंगा। या। या। त चल ना दादा, हमरो घर तक खावे जी। चल, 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 बलात हे तोर बहू। बुझार का? हाँ, चल, हमर घर चल। ये दे रे भाई, ये पैसा के नाव ले हो, पैसा लाने हो, ते दिन में खाना में भैया का बताऊंगा। हाँ। ले आ दादा। हाँ। चल आ, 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 आ। हाँ। ए, दसरी। ओए? ले। नहा हस नहीं? ओए? नहा हस? अभी? हाँ? नी नहाए हूँ मैं, हाँ। त गरम पानी तिपो देंव का? अइसे? ले, अइसने खा लो सियान मन के, अभी ठंडा ठंडा करत हे, झन नहा। ले, पेट भर खा दादा, पेट भर खा। हाँ। खाए बर कमी मत कर दादा, हैं? बने कस के खाए करो। हाँ, हाँ। सियान मन के खाहू त अंग लागही, त देहे ह आही एको। हाँ, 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 ठीक है। फिकर मत करो, हमर हाथ ले। ये तुमन जइसने खाबो कहू, ओसने हमन लान लान के देबो। हाँ। तुहरे बताती चीज ला कमात हन। हाँ, ठीक है। वाह रे। दूसरिया लाओ का? हाँ? दूसरिया हो। भाई के खा डाले हम लोग ले दे। लेकिन अब खा लो ना। हाँ, ठीक है। ये दे खवई खवई में तो डमरस लागत हे। लाने हन त दिल, वो कहा चल खाए ला, वो कहा तो चल खाए ला, हैं? अब वो देखा 3 दिन नहीं खा रहे हो। का करबे गा? ये दे, खवई खवई में। खाए नहीं दादा। खाओ रे, खा डारे। हाँ। हाँ, हाँ। अच्छा, ठीक है। दादा, बने पेट भरिस नहीं गा? हाँ, हाँ। खाए होगा। खवई खवई में ऐसा लागत हे। हो, जाड़ सीत में। ऐसे करते बाबू, बाबू। हाँ। कोई जानी पेट ह कइसे मुरमुरात हे, तकनी गोली वोली लागथे। पेट ह मुरमुरात हे? ते हमरा से फिकर का करता था? हाँ, हाँ। पेट पिरात हे? डॉक्टर सियान हो। पेट पिरात हे कथे। ए लाल, हाँ? मैं डॉक्टर बर जाऊं का जी? ते जा, डॉक्टर बर अरे भाई, हाँ। अरे वो अभी तरी ऊपर, तरी ऊपर, अब मैं तुमला कथों, हाँ। अरे धीर से रांधो गा, धीर से। हाँ, हाँ। अउ खवई खवई में, ए, ए, अरे, अरे, ए, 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 अरे, अरे, कइसे करथस दादा? कइसे करथस दादा? कइसे करथस दादा? बैठा रे ना, बैठा रे, बैठा रे, बैठा रे, बैठा रे। अरे बेटा, अरे बेटा, तुंहर घर दुवार ला संभालो, मोर प्राण निकले अस करत हे। ओहो। मैं नी बांचों तइसे लगथे एकदम। कइसे, कइसे मोर धड़कन बढ़ गे बेटा यार। ए, ए, राम। ए, अलाल। तुमन कइसे तिहा गे बाबू? अरे, चल भैया, चल भैया, चल। चल। बाजार हाट जावत रहे सासू। अरे, आलू ला बेचा बेचा लानत रहे सासू। सकती सकता आलू ला वही के लेगत रहस सासू। आलू बोझा ला कोन डोहरही हो। जोगनी, चुप, चुप रह भौजी, चुप रह। चुप हो, चुप। ओतकी दिन में आ रही दादा। अब कइसे करबे, ओतका दिन में आ रही ना भैया। ए अलाल। ओए। अब ददा खतम होगे। ददा खतम होगे। तब कइसे करों भैया, तोर में पैसा हे गा? गद गंगा करे बर पैसा नइ हे मोरो कर गा। नइ हे। अउ ददा कहे हे, हाँ। पैसा जरूर हे। लेकिन गद गंगा करे बिना पैसा मत बांटहूं कहे मोर भाई। बांटहूं कहे, त कइसे करबो? त चल ना भैया, सेठ कर जाबो। सेठ कर जाबो? हाँ भैया, अउ सेठ ला पैसा मांग लेथन भैया। कर्जा में? कर्जा में। जाबो। कोनो डहर ले लानहू तभे तो बनही, सियान के मुंह ले माटी निकाल। जाओ ना, हाँ भाई, तोरो कहना सही बात हे। चल भैया, दोनों जाबो। दोनों झन जाओ। हमन जावत हन। ले जाओ। ओकर बाद हमर कर पैसा हवे ते। अरे ते। ए नहीं भाई। गद गंगा कर बता। फिर हाल में मांग लेना था सेठ जी ला। जाओ। ए सेठ जी, हवो गा। ए सेठ जी। सेठ जी, हवो जी। राम राम सेठ जी, राम जय राम जी, जय राम जी। वाह, राम राम सेठ जी, राम राम, राम राम। कइसे आना होय जी, अलाल अउ दलाल? आना भी बात हे सेठ जी। हाँ। हमर इहाँ ददा ह खतम होगे। हाँ। तब हमर कर एको पैसा नइ हे अभी। हाँ। फिलहाल हमला पैसा चलाय रहिते सेठ जी। हाँ, हाँ, हाँ भाई, ओकर गद गंगा करतेन, तहन ओकर बिहान तिहान दिन पैसा लान के दे देतेन। हाँ, हाँ। बेटी के पैसा ला। बेटी के पैसा ला। त कतिक लेबहू जी? अब 2-2 हजार दे दे सेठ जी। 2-2 हजार? हाँ, हाँ। गद गंगा करे बर लागही। अइसे त हमन दोनों भाई बांटा होगे, हाँ? हाँ, हाँ। 2000 वो दिही, 2000 मैं दूहूँ। 4000 दे दे रहो सेठ जी। हाँ, हाँ। बात ठीक हे, लेकिन कुछु लाय हो जी, राहन वाहन धरे ला? त हमर मन कर त कहीं नइ हे लाल, काला देबो जी? ए सेठ जी, हाँ। हमर मन करा कहीं नहीं हे, ददा ह बांटे हे 2-2 एकड़ खेत, हाँ। उही खेत के पट्टा भर हावे। हो, हो। त लाय नहीं रहते जी? भुला गेन भाई, ले न आन दिन लान देबो गा। नहीं बने वइसा ना भाई। कइसे करबो? जा लाबे। लाय चले लाग। जा ना भैया लाबे जी, पैसा मांगे लागही ना गा। ओतकी दिन बर आ रही सेठ जी, हमर ददा ह, का करबे? हव ना। हो, हो, हो। ए, लाल, अरे ला ना भैया। ए दे, ए दे, ए दे, पट्टा हे। ये हरे? हाँ, ये पट्टा हे खेत के भाई। अच्छा। हाँ। त ठीक हे। हाँ। आज 1 तारीख के लेगत हो। हाँ। पैसा ला। हाँ, हाँ। अउ 20 तारीख के ब्याज सहित पैसा ला वापस देना। हाँ। हैं? ठीक हे ना सेठ जी। हाँ। मान ले कोई 20 तारीख के कोई 21 हो गे। हाँ। त ए मान के चलो कि तुम्हार खेत ह डूब जाही। हाँ। कैसे डूब जाही? कैसे डूबेगा? हाँ। ददा राम के पेटी में पैसा रहता है। हाँ, ठीक है, ठीक है सेठ जी, हाँ, हाँ। ठीक है। दे। त एमे लिखा पढ़ी करे लागही। लिखा पढ़ी कर दे भैया। त पेन नहीं रखे हे सेठ जी? पेन नहीं है जी। ओहो, यहाँ का जी? त ले ना। हवे ना, हवे ना। हवे, हवे, हवे। आओ। अच्छा, अच्छा। ये दे, ये दे लिख दे रहे हो। अच्छा, ले, ठीक है। अच्छा, एक काम कर, दस्तखत वस्तखत करे लागही का? का जी? हाँ, मैं अंगूठा मारथों भाई। हाँ, ले। हाँ, अंगूठा मार। जवान जी से। अच्छा, ले चल, एक बात चल। हाँ, हो गया ना? हाँ। ये दे, पहले रखे रहो। अच्छा, ले। 2000 रखते हैं। हाँ। अच्छा, हाँ, हाँ। 2000 ते ले। ठीक है भाई। बाकी बाइज्जत पैसा वापस दे लागही भाई। हाँ ना सेठ जी। लान देबो। चिंता मत करो कर। मत करो। ले चल भैया, ला। ये दे। सेठ जी करा लाहन पैसा। ए, जोगनी। दिस पैसा ला। हो, हो, हो। हाँ, ले का होइस? त ओकर खात खवाई बर तैयारी करो। लान डरे पैसा। ए, धर पैसा ला। हाँ। ए, ला। ओए। अब तैयारी करे लागही भैया। हाँ, तैयारी करे लागही। जान नेवता। वाला मतलब पूरा नेवता दे दे। ऐसे? हाँ, हाँ। मैं झारा झारा नेवता दे ना। हाँ। एक झन सामान ले आओ, एक झन नेवता दे। मैं सामान में जात हूँ। हाँ, मैं नेवता दे जात हूँ। ए लाल, ए लाल। ओए भैया। कैसे? हाँ। अब ये काम तो हो गे भैया। हो गे भैया। है ना? हाँ। तब कैसे करबो? अब कैसे करबो? अब सेठ जी पैसा घलो देना है। पैसा देना है। है ना? त पैसा ला वो बांट लेथन भैया। तब अइसने कैसे बांटबो? हाँ? अइसने कैसे बांटबो? तब? अउ दू चार झन सियान मन ला फूल बबा ल बला लेतेन का? नहीं तो अइसन में झगड़ा हो जाओ फिर। झगड़ा हो जाबो फिर। तब बला लेथन भैया। हाँ, फूल बबा ल पहली बला लेथन। जा बुला के आओ। एक झन ला बलात हों। हाँ, हाँ, हाँ। अउ बाकी कोनो नहीं बला। ओ फूल बबा काफी है जी। ए फूल दादा, आ तो गा। कोन ए गा? वाह। वाह। फूल बबा। वाह। पाँव परत हूँ बबा। दलाल, खुशी रह बाबू, खुशी रह बाबू दलाल, कैसे आहो जी? अब आना भी बात है से, फूल बाबू। हाँ, हाँ, हाँ। वो ददा ह पैसा रखे हे, अउ हम मन हा ददा खतम होय तेला तो आप जानते हो। वो तो जानते हो रे भाई, मैं तो काम में आए रहे हो रे भाई। हो, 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 हाँ, तब कैसे होई जी? तब ददा ला हे पैसा, अउ हम मन काय करे हन, पैसा नहीं रहिस हमर करा। हाँ, हाँ, हाँ। तो सेठ जी करा ले पैसा लान भाई ब्याज में। ऐसे? रहन धरे रहन। अउ ददा हा 3 लाख रुपया पेटी में जमा करके रखे हे घर में। हाँ, हाँ, हाँ। घर में। ऐसे? बैंक में ऐसे तो मितान बड़ा जोखू आदमी रे भाई, समझे नहीं? हाँ, हाँ। बड़ा मेहनती आदमी है बेचारा, सकेल सकेल के रखे रहिस होही 3 लाख रुपया। हाँ, हाँ, तो बड़ा अच्छा किस्मत वाले हो बाबू, तब का बिचारे हो? ओला बांट देते फूल बबा। ऐसे? हाँ, हाँ। ताकि सेठ के कर्जा ला पटा देते। पटा देते। ये दे रे भाई, हाँ, चलो तो, ले चलो। चलो जल्दी। ले ला। अच्छा ले ला जल्दी तो। पेटी लानो का? हाँ, हाँ। ये लो पानी। खुशी रह नोनी, खुशी रह। ए, कहाँ पर आते हो? खुशी रह नोनी, खुशी रह। ए दे भावे। अच्छा, एकर चाबी कहाँ है? चाबी दे दे। चाबी ए दे ना फूल बबा। ले। बराबर बांटू। हाँ। कहूँ 1.5 रुपये कमी मत होय का? 1.5 लाख रुपये काबर कम होही? ले, बांट फूल बबा। कस रे बाबू हो, हाँ? तुमन कैसे मोला मजाक करे बर बला हो का? हैं? मोला मजाक करे बर बला हो का? का हो गे फूल बबा? पैसा बांटे बर तुमन नहीं बला हो? तब? अरे यहाँ कहाँ पैसा है मोर ददा? का है? ये तो यहाँ दे कागज भरा है। हाँ? देख, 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 वही, वही भीतरी में। ये दे चिक्कन देख ना, ये दे। कहीं नहीं है। काबर तुमन मोला मजाक करे बर बला हो रे? हलाल, हाँ? यहाँ का बात है? दादा, पैसा हे किही ते कैसे कागज हो गे हे या? समझ से बाहर हे भाई। दादा, हमन ला ठग दिस का? समझ से बाहर। अच्छा, एक बात बताओ। हाँ। तुमन हा जब मितान के गत गंगा करे हो, तब सही आत्मा से करे हो त नहीं करे हो? हम तो सही आत्मा से करे हन भाई। मोला तो नहीं करे हो, तैसे लागथे, तभे पैसा तुम्हर कागज हो गे, समझे नहीं? सही आत्मा से करे हन बाबा, जैसन पाहन तैसन खवान। हाँ। तो सब आहे ते मोला पूछ लू। हाँ, हाँ हमर भाई। घर ला कहाँ तो नहीं खाए हन, तैसे खा हन की। देख नोनी, समझे नहीं, मितान कैसन आदमी रहिस तेल मैं जानथों, तुमन कैसन आदमी हो तहूँ ल जानथों। हाँ। अरे बाबू, तोर नाम अलाल अउ एकर नाम दलाल। हाँ। आज तेहा बइला भैंसा के दलाली करत हों कहिके सारी पैसा ल ते फूंक देस, अउ ते एती ओती घूम के सट्टा जुआ खेल के ते पैसा ल फूंक देस। अइसने में बनथे? देखो बाबू हो, अइसन में आदमी ल भुगते ल पड़थे, समझे नहीं? अउ कहीं कुछ उलट नहीं बिगाड़े हो का? वाह, खेत ला तो रहन धरे हन। खेत कर। ये दे, हाँ। पर के भरोसा में माने घलो खेत ला रहन धरे हो, ओकरे सेती कहे बाबू हो, पर भरोस सपना सुख नाही। वो सपना बरोबर हे, समझे नहीं? हाँ। तुमन मन मन के फुटानी तो मार देव, हाँ। लेकिन आज से तुम सुधर जाओ। तुम मन नौजवान आदमी हो, ये देश के माने नजर हो तुमन, समझे नहीं? हाँ, हाँ। तो आज मैं तुमन ला एक ठो बात बतात हूँ, बतान फूल समझे नहीं? बता, बता। तइहा के मैं तुमन ला मैं किस्सा बतात हूँ, है ना? अच्छा, अच्छा। तइहा के सियान मन पहिने फुंदरा, फुंदरा। घर बनाए कुंदरा, कुंदरा। खा पी के दू खाड़ी धान बांचे रहय। लेकिन हाँ। अब आगे फीता, हाँ। घर बनात हन पक्की ईटा, पक्की ईटा। कोठी होगे खलखल ले रीता। रीता। अरे रीता कैसे नहीं होही? हाँ। अरे बहू पहिनत हे माने टेरीकाट के साड़ी। हाँ। अउ ये डहान घर के डोकरा हा घर घर खोजत हे बाढ़ी। हाँ। लेकिन भैया कहाँ मिलने वाला हे? हाँ। सबके उही हाल हे। अउ कोई मिलत मिलत मिल गे, ये दे तुहरे सही अलाल दलाल ला। हाँ। त का हाल हे? पैसा मिलिस तहां ओकर फुटानी ल का पूछना हे? पैसा ल धरिस, जाके सीधा माने दारू भट्टी में खुसरिस, उहाँ ल जाके होटल में खुसरिस, हाँ। हाड़ा गोड़ा ल चुतरिस अउ घर में आके डौकी लइका ल थुथरिस। ये हे तुहर किस्सा। देखो बाबू हो, आज से तुम सुधर जाओ, आज से तुम माने कसम खा लेव, इही धरती के सेवा करना हे अउ इही में हमला जिंदगी जीना हे। हाँ फूल बाबा, अच्छा बात बताए फूल बाबा। बने बताए हो। हाँ, फूल बाबा। इही धरती माता का सेवा करबो वास्तविक में, अभी हमला फल दिही। आज से लेके जाओ मैं तुम धरती माता के सेवा करे बर। हाँ, ठीक हे फूल बाबा, हाँ, हाँ। आज से तोर सेवा।